खास मेहमान मौजूद हैं सूफिया बड़ाइच साहिबा और उनके हस्बैंड महबूब असलम मिल्ला साहब। थोड़ा सा इंट्रोडक्शन मैं करवा दूं कि वैसे तो सूफिया साहिबा सिर्फ 4 बच्चों की माँ हैं, लेकिन उन्हें 100 बच्चों की माँ होने का एजाज़ हासिल है। ये एजाज़ उन्हें कैसे मिला, क्यों सोचा कि आज के इतने मुश्किल तरीन दौर में जहाँ पर सिर्फ एक बच्चे की परवरिश करना इतनी मुश्किल हो जाती है, वहाँ पर उन्होंने 100 बच्चों की जिम्मेदारी कैसे ली और क्यों ली, क्या वजह बनी? सूफिया जी, आगाज़ आपसे करें गुफ्तगू का, तो सबसे पहले ये बता दीजिए कि क्या ख्याल दिल में आया कि इतना मुश्किल होता है, माशाल्लाह आपके खुद 4 बच्चे हैं, तो क्या आपने सोचा कि आप मज़ीद 100 बच्चों की जिम्मेदारी लेंगी और कैसे ये इदारा आपका काम कर रहा है? देखें, ये जो सोच है ना, ये अल्लाह ताला इंसान के दिल में डालता है, और ये सोच भी अल्लाह ताला ने मेरे दिल में डाली और मेरे ज़िम्मे काम लगा दिया। और हम लोगों ने ये सफ़र 5 बच्चों से शुरू किया था तकरीबन 2.5 साल पहले, और आज अल्हम्दुलिल्लाह हमारे पास 240 बच्चे हैं। अच्छा, जिनकी मैं मामा हूँ और महबूब उनके बाबा हैं। और इसके अलावा 3 ऐसे न्यू बॉर्न हैं जो हमें 6 माह पहले मिले थे, कसूर से और ननकाना साहब से, एक दिन के थे, और आज अल्हम्दुलिल्लाह वो लोग भी 6 माह 7 माह की उम्र को पहुँच गए हैं, और वो 3 बच्चे हमारे अपने घर में रह रहे हैं माशाअल्लाह। और हमारी बेटी है मानूर, वो उनको पाल रही है, और साथ मेड्स हैं, ऑब्वियसली स्टाफ है, लेकिन उसने ये इंश्योर किया कि ये बच्चे उसके रूम में रहें, क्योंकि इतने छोटे बच्चों को हमने बेसिकली जो कॉन्सेप्ट है ना, ये ऑर्फनेज का कॉन्सेप्ट नहीं है। हमने इन बच्चों के लिए अपने घर बनाए हैं। हम लोग रहते हैं कैवलरी में, तो कैवलरी और डीएचए में हमारे पास ऐसे 12 घर हैं इस वक्त जो इन बच्चों के लिए हैं। स्टेट ऑफ द आर्ट खूबसूरत घर, जैसा हमारा अपना घर है उसी तरह के वो घर हैं, और वही क्वालिटी उन बच्चों को मिल रही है जो हमारे अपने बच्चों को मिल रही है। उसी लेवल की एजुकेशन, उसी लेवल की ग्रूमिंग, उसी लेवल का खाना पीना, तरबियत भी उनकी वैसे ही कर रहे हैं। एनजीओज होती है, उनका कॉन्सेप्ट ये होता है वहाँ कहीं ना कहीं उनकी हेल्थ एजुकेशन कहीं ना कहीं कॉम्प्रोमाइज़ हो रही होती है, लेकिन यहाँ आपने जो अपने बच्चों का आप तालीम, बिल्कुल, क्योंकि ये उन बच्चों का अपना घर है, और हमने इन तमाम घरों का नाम भी अपना घर रखा है, क्योंकि देखिए बचपन में बच्चों को खुराक के अलावा, छत के अलावा, तालीम के अलावा जो सबसे इम्पॉर्टेंट चीज़ बच्चों की ग्रोथ में ज़रूरी होती है वो होता है वालिदैन का प्यार, एक ओनरशिप, एक अपनापन कि ये घर हमारा है। एक जो ये ओनरशिप होती है ना कि ये चीज़ें हमारी हैं, ये माँ बाप हमारे हैं, हमारी फैमिली है, वो बच्चों की डेवलपमेंट में सेल्फ कॉन्फिडेंस की वजह भी घर से आपको सेल्फ कॉन्फिडेंस मिलता है, अदरवाइज कोई भी आपको बाहर से सेल्फ कॉन्फिडेंस नहीं दे सकता। मुझे बताया गया था कि ये अलमरा फाउंडेशन जो है इसकी बुनियाद आपके वालिद साहब ने रखी थी। बेसिकली जी मेरे वालिद साहब हमेशा से, मैंने जब से होश संभाला था, उन्हें भलाई के नेकी के काम करते हुए देखा था। रोज़ाना हमारे घर से बिला नागा 800 साढ़े 800 लोगों का लंगर जाता है। सुबह नाश्ता वो ले जाया करते थे, अपने हाथ से बना के, तहज्जुद की नमाज़ पढ़ के वो ख़ुद नाश्ता बनाते थे और ख़ुद ले जाया करते थे। सड़कों पे जो लोग सो रहे होते हैं, जो बेघर लोग होते हैं, मज़दूर होते हैं, लाहौर में आपको अक्सर जगहों पे चुबुर्जी में इधर उधर नज़र आते हैं, फुटपाथ पे लोग सोए हुए, उन्हें जाके अपने हाथ से नाश्ता कराते थे। और ये वो तमाम चीज़ें हैं जो साल हर साल से हमारे घर से चल रही थी, और 1995 से तो मुझे याद है बाकायदा तौर पे कभी अल्हम्दुलिल्लाह इसमें एक दिन का भी नागा नहीं हुआ। और इसके अलावा भी कोई भी आ जाता था, जिस वक्त भी जिस तरह की भी मदद के लिए, वो हमेशा उससे हेल्प करते थे। लेकिन आपके वालिद साहब ने ये चीज़ आपको दिखाई, वो अमली नमूना बने, और पेरेंट्स से बच्चे सीखते हैं कि आगे जाके उन्होंने ये ज़िंदगी में कैसा इंसान बन के माशरे में उभरना है। महबूब साहब, एक सपोर्टिव पार्टनर का होना ना इस सारे कार्य खैर में बहुत ज़रूरी होता है, अदरवाइज़ इंसान के बस में अकेले नहीं है कि वो इतना बड़ा ऑर्गेनाइजेशन चला सके। क्या मसाइल दरपेश रहते हैं, या सफ़र में थोड़ा सा बताइए क्या मुश्किलात दरपेश आई? देखिए, अगर आपकी नीयत ठीक है ना, तो वेरी इंटरेस्टिंगली जब हम ये शुरू करने लगे थे तो ये बेगम का आइडिया था, क्रेडिट लोग मुझे देते हैं, हालांकि आइडिया भी नहीं था, कर भी यही नहीं है, मैं तो जस्ट सपोर्ट कर रहा हूँ। और माशाल्लाह ये अगली तीसरी जनरेशन में भी आ गया कि हमारी जो बड़े से छोटी बेटी है, नाउ शी हैज़ टेकन द 50% ऑफ द बर्डन। मेरा 50% बर्डन उसने शेयर कर लिया। वो सिर्फ उन 3 बच्चों को नहीं पाल रही, वो जो बच्चों का स्कूल है उनको रेगुलरली विज़िट करती है, बच्चों के घर जो है उनको रेगुलरली विज़िट करती है, तो उसकी वजह से हमें बहुत ज़्यादा फ़ायदा हो गया, और उसमें भी ये चीज़ बाय बर्थ आई, तो इनहेरिट की उसने भी ये चीज़। जब हम ये शुरू करने लगे थे तो मैंने अपने बैचमेट से, दोस्तों से मशवरा किया, तो मुझे सब ने बहुत डिस्करेज किया। अच्छा। सब ने बहुत डिस्करेज किया कि उन्होंने कहा कि जी लंगर बांटना, सबको पता था कि हम एज ए फैमिली क्या क्या कर रहे हैं, तो उन्होंने कहा जी लंगर बांटना बड़ा आसान काम है, लेकिन इंसानी जान की हिफाजत करनी, और वो भी छोटे बच्चे की, तो बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी है। और आजकल सोशल मीडिया का दौर है, और आप कर भी पुलिस की नौकरी रही है, छोटा सा भी मिस हैप हो गया तो बड़ा प्रॉब्लम हो जाएगा। लेकिन अल्हम्दुलिल्लाह 2.5 साल हो गए हैं, कोई एक सिंगल प्रॉब्लम भी नहीं आया, कोई एक सिंगल प्रॉब्लम भी नहीं आया। बेगम साहब ने बताया कि हमारे पास 12 घर हैं। अभी फिरोजपुर रोड पे एक हाउसिंग स्कीम है सेंट्रल पार्क, उनके ओनर मियां ताहिर साहब ने हमें 1.5 एकड़ जगह गिफ्ट की।
اور ابھی ہم وہاں پہ بیسمنٹ پلس 4 سٹوریز اپارٹمنٹس بنا رہے ہیں تاکہ یہ بچے رینٹڈ ہاؤس سے نکل کے اپنے جینون اپنے گھروں میں چلے جائیں گے. ہم 3rd فلور تک پہنچ گئے اور انشاءاللہ تعالیٰ 3-4 مہینے میں آئی ایم شیور کہ ہم اپنے جینون اپنے گھروں میں شفٹ ہو جائیں گے. تو پرابلم بالکل نہیں آئے کیونکہ اگر آپ کی نیت ٹھیک ہو اور آپ کا کانسیپٹ کلیئر ہو, آپ کلیئر ہیڈڈ ہو, تو یہ پھر اللہ تعالیٰ لوگ مجھے پوچھتے ہیں کہ جی آپ ٹائم کیسے مینیج کرتے ہیں, تو میرا خیال ہے کہ اللہ تعالیٰ آپ کے ہر کام میں پھر برکت ڈال دیتا ہے, آپ کے ٹائم میں برکت ڈال دیتا ہے. آپ کی نیت اگر صاف ہے نا تو آپ کوشش کر رہے ہیں نیت کے ساتھ, اللہ تعالیٰ اس میں مدد آپ کی کرتا ہے. یہاں پہ نا پاکستان میں بہت اچھے لوگ کام کر رہے ہیں, لیکن ویری انفارچونیٹلی میں ہر جگہ پہ یہ بات کرتا ہوں کہ جی انفارچونیٹلی میجورٹی آف دا فاؤنڈیشنز آر میکنگ منی. جو واضح فرق ہے, ہم جہاں کہیں بھی جائیں ہم پبلکلی ایک بات کہتے ہیں کہ جی آپ ہمیں 1 روپیہ دے رہے ہیں یا نہیں دے رہے, کوئی بھی شخص آ کے ہماری فاؤنڈیشن کو آڈٹ کر سکتا ہے. جتنے بھی آرگنائزیشنز ہیں میجورٹی اچھا کام بھی کر رہے ہیں, بہت اچھا کام کر رہے ہیں, لیکن میجورٹی آف دی آرگنائزیشنز نے اپنے چیئر پرسن کے لیے ہیوی سیلری رکھی ہوئی ہے, کوئی گاڑی رکھی ہوئی ہے. نان پروفیٹیبل آرگنائزیشن اس طرح سے نہیں ہے جو کہ این جی او کا کام ہے. ہم نے یہ طے کیا کہ ہم پہ 1 روپیہ بھی حرام ہے. بالکل تو صوفیہ جی آپ سے میرا ایک سوال ہے, قطع کلامی کی معذرت, میرا سوال آپ سے بھی ہوگا یہ, لیکن پہلے صوفیہ جی سے میں اس کا جواب دینا چاہوں گی کہ 10-12 گھروں کو مینیج کرنا ہے, خاتون کے لیے یہی ذمہ داری بڑی ہوتی ہے کہ وہ ایک گھر کو پورا مینٹین کرے اور اس کا ایڈمنسٹریشن دیکھنا, آرگنائز کرنا ہر چیز, پھر 10-12 گھروں کو دیکھنا, پھر ماشاءاللہ اپنے 4 بچوں کو دیکھنا, کہ مشکل نہیں ہوتا آپ کے لیے؟ پھر بچے کمپلین نہیں کرتے کہ ماما نے ہمیں تو نہیں کہیں کمپرومائز کر دیا ہے؟ مجھے لگتا ہے کہ دیکھیں جب آپ ایک کام کا ذمہ اٹھا لیتے ہیں اور اللہ تعالیٰ آپ کے ذمہ کام لگا دیتا ہے تو پھر وقت میں برکت آ جاتی ہے, پھر ہر چیز میں برکت آ جاتی ہے. پہلے چند سال پہلے تک اپنا ایک گھر اور 4 بچے مینیج کرنا سم ٹائمز مشکل لگتا تھا, تھکاوٹ ہو جاتی تھی, آپ ایگزرشن فیل کرتے ہیں. لیکن آپ یقین کرو کہ جب سے اللہ تعالیٰ نے یہ کام ذمہ لگایا ہے اور یہ بچے ہماری زندگی میں آئے ہیں, اتنی آسانیاں آ گئی ہیں زندگی میں, وقت میں اتنی برکت آ گئی ہے. نہ صرف میرا وقت بلکہ محبوب کا, پہلے یہ آفس سے آیا کرتے تھے تو آتے ساتھ ہی کہتے تھے تھک گیا ہوں, بس شور نہ ہو, لائٹس آف کر دیں, مجھے تھوڑا نیپ لینا ہے. آپ یقین کرو اب جب سے یہ کام شروع ہوا ہے محبوب آتے ہیں اور اس طرح سے انرجیٹک ہوتے ہیں, پھر آ کے ان بچوں کے ساتھ ٹائم اسپینڈ کرنا, فاؤنڈیشن کے ڈفرینٹ کام کرنے. تو مجھے لگتا ہے کہ یہ صرف جو ہے نا آپ کے اندر ایک انرجی کا ذریعہ اللہ تعالیٰ ڈال دیتا ہے, اور وقت میں ایسی برکت آ جاتی ہے کہ یہ سب کچھ کر کے بھی اب ہم انرجیٹک رہتے ہیں, ہم اب خوش رہتے ہیں اور ہمیں کوئی تھکاوٹ فیل نہیں ہوتی الحمدللہ. اور ویسے بھی ایک فیکٹ ہے اگر آپ کوئی اچھے کام کر رہے ہیں تو اس کی پازیٹیو انرجی آپ کے پاس ویسے ڈبل ہو کے آ رہی ہے. اب ہماری پوری فیملی ہمیں اس میں سپورٹ کری ہے, میں اکیلے یہ کام نہیں کری, محبوب ساتھ سپورٹ کر رہے ہیں. پھر آبویسلی بچے ہمارے, جیسے بیٹی ہے 2nd نمبر والی, وہ بہت زیادہ, اس نے 50% آف دا برڈن اس نے شیئر کیا ہوا ہے. پھر بڑی بیٹی ہے وہ بھی یونیورسٹی گوئنگ ہے ماشاءاللہ, تھوڑا بہت وہ بھی کبھی ہیلپ کرا دیتی ہے. بیٹے ہیں چھوٹے ہیں لیکن ان کو بھی کہیں نہ کہیں اپنے اپنے لیول پہ وہ بھی ہمیں سپورٹ کرتے ہیں. چھوٹا بیٹا ہمارا 7 ایئرس کا ہے, اس کو شروع میں تھوڑی سی انسیکیورٹی ہوئی تھی کہ میری ماما کو یہ سب ماما کیوں کہہ رہے ہیں نا, لیکن پھر آہستہ آہستہ اس کا اتنا زیادہ ان بچوں کے ساتھ ایک پیار اور ایک رشتہ ڈیولپ ہو گیا کہ اکثر ویکینڈز پہ وہ ان کے لیے خود کچھ نہ کچھ بنواتا ہے. یہ چیز آپ نے ڈیولپ کی ہے.